तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी और मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है, जोहार है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा, मैं करा होत हूँ तैयार, चूड़ी पहनत हूँ संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा। अउ कहाँ जाथन घूमे, तो आप मन ला कमेंट करके मिल जाही संगवारी हो। सॉरी, कमेंट करके आगे आप मन बने रहो ना, आप मन ला पता चल जाही कि हमन कहाँ जाने वाला हन अउ काजी बर हमन तैयार होथन बोल के संगवारी हो। तो ये मेरा मैं कुछ कान के वगैरह देखो पहिन पहिन के ट्राई करत हूँ कि कौन सा अच्छा लगी, कौन सा अच्छा लगी। काबर के संगवारी हो, मैं ना मीशो से भी ना जो मंगवा रहे हूँ, ऑर्डर कर रहे हूँ संगवारी, तेला लाग रही से शॉपिंग कर रहे थे, तो एला पहिन पहिन के देखा था मैं तो ये मंगलसूत्र में वो सब अच्छा नहीं लगा ऐसे कि मतलब कि संगवारी हो ज़्यादा ही कुछ बड़े बड़े हो जाते रहिसे, तो एकर लिए मोला का है कि एक ठो आर्टिफिशियल वाला मंगलसूत्र है जो ब्लैक मोती टाइप है, ओला अगर पहनते हो तो ओमा अच्छा लगथे संगवारी हो ना। तो ये गोल्ड है तो एमा अच्छा नहीं दिखत रहिसे, बड़े बड़े होत रहिसे। तो मैं तो संगवारी हो, हमन आ चुके हैं मूवी देखे बर, और मूवी देखे बर मरावी जी के टिकट ले बर, और मैं करा खड़े हूँ। तो संगवारी हो, एकर आप मन देख सकत है, एकर ब्रेक आए तो मरावी जी लाए हवय संगवारी हो। तो हमन वही खात पियत हन, जैसे कि आप मन देख सकत है संगवारी हो, मस्त मूवी वगैरह देखत हन। तो संगवारी हो, ये देखो मूवी वगैरह देख के हमन जाथन घर की ओर जात हन। आप मन देख सकत है, मस्त से निकलत हन हमन स्टाफ संगवारी हो। तो चलो चलथन, वो इस साइड में रास्ता में। हमन घर आ गे हन। वो घर में आए के बाद जो भी काम रहिसे संगवारी हो, बर्तन वगैरह धोए ला, वैसे भी सुबह भी हमन नाश्ता वगैरह करके गे रहेन, तो जल्दबाजी में बर्तन धोए नहीं रहे हो। और शायद आप मन ला मंदिर के आवाज आत होही संगवारी हो, आरती वगैरह होथे महादेव की, तो आरती होथे तो शायद आरती के आवाज आत होही। और संगवारी हो, हमन शॉपिंग करके, मतलब कि शॉपिंग नहीं, मूवी देखे गए संगवारी हो, हंडा मूवी। काबर कि मैं ह देखे नहीं रहे हो एक बार भी, मतलब कि जाबो कहत रहेन त ओही समय बाबू के भी बर्थडे रहिस, त बर्थडे कति चल दे संगवारी। ओखर ले अउ पहले हम बना रहेन कि जाबो कहिके, तो ओखर ले पहले मोर एग्जाम वगैरह रहिस, तो हमन ओही सेती हमन नहीं गे पा रहेन संगवारी हो। तो आज फाइनली हमन गे रहे हैं मूवी देखे ला। और मूवी देखे संगवारी हो, हमन नया घर में शिफ्ट होए हैं, तो नया घर में शिफ्ट होए तो सामान भी जरूरी है संगवारी हो लाए बर। जो जो सामान रहिसे, तो संगवारी हो कई ठे सामान हमारे मतलब कि गाड़ी में नुकसान हो गिसे, टूट वगैरह गे रहिसे, तो ओला का करें, रिजेक्ट कर दिए, फेंक दिए संगवारी हो। और नया सामान ले हैं, तो चलो एक एक करके आप मन ला मैं सामान दिखावत हूँ। तो सबसे पहले संगवारी हो ट्रे ले हैं, मैं आप मन ला बताना चाहत हूँ, ट्रे ना, ट्रे, हाँ, ट्रे नहीं, ट्रे ना टूट गिसे। तो मरावी जी ला बोले हूँ कि मतलब कि कोई भी आथे, गेस्ट मेहमान वगैरह आगे आथे ना, तो मजा नहीं आए संगवारी हो, प्लेट में जा धर के जाए मत देवा। तो ये देखो, ये वाला स्टील वाला लेवाए हूँ। तो मैं बोले रहे हूँ कि नाम लिखवा देबे जी बोल के, तो शायद वो नहीं लिखवा पाइस, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ रहिसे। और पानी के, मतलब कि पानी कभी भी गिर जाए के ना, तो मरावी जी है ना, वो वाला मतलब कि नहीं ऐड करिस है ना, नाम नहीं लिखवाइस, मतलब मैं कहत रहेंव कि लिखवा देबे बोल के, तो मरावी जी नहीं लिखवाइस। भारी चमकत, देखो, वो आथे प्रकाश मोर चेहरा में छाथे। ये देखो, सबसे पहले ये जल्दी जल्दी बताओ संगवारी हो, काबर की वीडियो लंबा हो जाथे ना। तो दूसरा में संगवारी हो देखो, छन्नी ले हो, आप मन देखे हो, मतलब बर्तन वगैरह धो, चावल वगैरह धो, तो पानी ना छर छर आथे ना, तो दोस्तों छन्नी ले हो मैं हा, दोनों साइड लगा हाँ यूज करें, एक ठो पानी बर, एक ठो बर्तन वगैरह धो के, दो ठो ले हो। एक ठो मग्गा ले हूँ बाथरूम बर। अउ संगवारी हो, चटई ले हूँ, चटई बहुत जरूरी है। बड़े चटई जो है आप मन देखे भी हो, लेकिन छोटे चटई भी होना भी बहुत जरूरी होथे संगवारी हो, है ना। तो हमन ना के ठो मरावी जी ह ले संगवारी हो, मरावी जी ले तीन ठो ले चटई ला। ये देखो, कुछ इस तरह से। भारी महंगा लगत रहिस संगवारी हो, एक ठो पीस ना 10 रुपया आत रहिस पहिली ना, है ना, एक ही 20 रुपया होगे संगवारी हो। 15 रुपया में मांगे ना, तब्बो नहीं दिस हे दुकानदार हा। चकरभाठा में खरीदे हन। तो मूवी टाइम से आत आत ना हमन ना उहें रुके रहेन थोड़ा से, तो मरावी जी कहत ले लेथन परी ऐसे कहिके, तो ओला भी लेन, चटई भी लेन हमन। अउ ये दे बाथरूम साफ करे बर, टॉयलेट साफ करे बर एला ले हन। अउ संगवारी, सबसे ज्यादा पहली मुद्दा रहिस हे कि मोर बर रेनकोट ले बर संगवारी हो। मोर बर मतलब कि एग्जाम रहिस हे मोर, मतलब कि 2 साल हो गए एग्जाम ला होए, मतलब 1 साल कंप्लीट हो गए एग्जाम होए मोर। तो ओ समय ना मरावी जी मोर बर एक ठो ले रहिस संगवारी हो, त हमन खेत गे रहेन, त ओला पहिन के जात रहेन, त पूरा मिट्टी मिट्टी धूल धूल हो गे रहिस हे। तो ओला धर के भी लाए इमरजेंसी में पहिनों कहिके, त पानी गे हन हमन मूवी देखे ना, त पानी ह गिरत रहिस ना, त पानी ह गिरत रहिस, त ओही ला पहिन के गे हंव संगवारी हो। फिर आए टाइम फिर मरावी जी कहिस ले ले परी कहिके, मैं याद दिलाए हंव मरावी जी ला कि मोला लेना है बोल के। तो मरावी जी मोर लिए एक ठो रेनकोट भी लिस हे। तो ये देखो कुछ इस तरह से रेनकोट है। तो मोला यही पसंद आइस हे, काबर कि साड़ी वगैरह कुछ भी पहनूं ना, अब पतला वाला है भी इससे व्हाइट वाला, तो पूरा एक एक ठो कपड़ा दिखतिस है ना, और गीला भी हो जातिस संगवारी हो ज्यादा, मतलब कि गीला के बात नहीं है, तो कि पतला ही रहतिस तो एक फ्लावर वगैरह ले रहे हो, तो ये वाला रेनकोट ले आए दे। तो ये देखो कैसा लगत हे एमा के, मतलब कि मोला ये अच्छा लगिस ना, तो मैं यही ले ले हूँ, है ना। और अच्छा अच्छा भी दिखात रहिस हे, पर मोला वो सब अच्छा नहीं लगत रहिस हे, काबर कि एमा के जो प्रिंट आउट है वो मोला अच्छा लगिस हे, तो मैं यही ले ले हूँ। और ये ओकर खड्डा है, देखो। तो बस संगवारी हो, और कुछ नहीं ले हूँ, और कुछ ले हूँ, बस मोर जाना तो बस अतना ही तक ही ले हैं, और कुछ नहीं ले हैं। फूल वगैरह लूहूँ कहत रहेंव घर बर, तो फिर मार्केट जाबो कहत रहेन, त रात भी होत रहिस संगवारी हो, आना भी रहिस ना, तेखर सेती ना मरावी जी कहिस कि भाई ये बाद में ले लेबे, जो भी लेना रही बीच में, कभी आबो त। ऐसे बोलिस, मैं बोला ठीक है चल, ऐसे बोल के। और काबर कि सही बात है संगवारी हो, जब हमन चकरभाटा निकलेन त पानी के थोड़ा बहुत छारा गिरिस हे, ओकर बाद हमन रुकेन पेंडीडीह मोड़ में, मतलब कि रायपुर आए वाला अउ ये बार रायगढ़ जाए वाला जो मोड़ है ना संगवारी हो, तेमे रुकेन, तो ओमे ले एती पहिन के आएन, तेती पानी ये नहीं होत रहिस, मोला हंसी आत रहिस, मतलब कि ओतना दूर ले पानी हे परेशान करत रहिस हे, फिर अतना दूर ए साइड ले आएन त पानी बिल्कुल परेशान नहीं करत रहिस, मोला हंसी आत रहिस हे। तो संगवारी हो, चलो आज के ना ब्लॉग बस इतने तक ही। वीडियो अच्छी लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे झन भुलाहा संगवारी हो। और तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।